अजरावा सभे के एगो कहानी सुनावत तनी। हालांकि रावा सभे खातिर कहानिए बा, बाकी हमनी के सामने सब भइल। बड़न एगो हिते नाता मास्टर साहब। आदमी कहेलन कि मास्टर कंजूस होलन, ओ दिन बुझाइल कि कंजूस ना मखचूस होलन। सामने के बात हो, हाँ सामने ही देखनी। एगो उनके संगतिया रहन स्कूल में के बात हो। बैठ के लोग लीडो खेलत रहे। वो दिन बोला छुट्टी रहे तो लीडो में यह हारी गईले। हारला के बाद सब जना कहलन कि काम कर, तू सभे के 8 आदमी रहन कि घरे के लिया जाए के चाह पियावो। अब तो बेचारू पड़ गलन फेरा में, लेकिन अब तो हारो रहन। ये भइलो रहे कि जे हारी से चाह पियाई सभे के। ठीक बा, घरे बोलैले कि चलो घरे गईले तो उनकर पत्नी रही, कहते रही चाह खाती तो नेमत देला हा, घर में चीनी बा। मास्टर साहब अपन बुद्धि लगौले, कहते नहीं अच्छा तू न जाना तरु चीनी नहीं खेत, आ तू हमरा से कहलू तो हम जानी कि चीनी नहीं खे। बाकी ओ कनी के नहीं से जानत, चाह बनावो करे हम समझ ले। चाह बनल चाह लेके गईले। कहले कि देखो भाई चाह तो बन गई, लेकिन एगो चाह में बिना चीनी के बा। अब जेकरा भेटाई उ अब सभे के चाह के पार्टी दी। अब तो यो मास्टर जी कोनो नहीं से कहत कि हमारा बेचीनी के मिलल बा। अंतिम एगो के आँख ढर लोर भर रहे, कहता तारा ही ऐसा 2 दिन चाह पिलता तो बिगड़ जी, हाथना मीठ चाह पियावल जाला। चुपचाप अपन गोइले।